केहू काहे के बोले जाई जी अक्का जी गाना गावत नहीं गाना गाना रियाज करत रही जा सारी गाना बैठी होके अकवारी में का बोला गाना सीखत अरे रही, कुछ गाना नहीं। चुप रह राउर लूर लक्षण त लगल बदला के देह में मधुमक्खी लागल बड़ी हमार चुनु चुनु काटत नहीं खिस ना अरे का ए ई मौगड़ा ह का जी का हो तू त कहत करू कि हमर भौजी बड़ी निमन हड़ी मौग दिन वो दिन हम बोलत रहीनु एक माथा माखी में पांच ऐसे दिन बैठ के रहता दीदी जी से कुछ अलगे बात कुछ अलगे खान पान कुछ अलगे उठन बैठन हमरा तो कुछ समझ में नहीं आवत। पहले तो इतना प्यार प्यार रहत रहला कि एक मिनट हमरा के ऊ ना देखत रहली है और हम उनकरा के ना देखत रही तो बेचैन रहित जा। एक साथे खाना खाइल एक साथे साला नहाइल सब काम एक साथ भले ना खाली शरीर दू गो रहे मगर दिल तो एक ही रहे। मगर अब ऐसा हो गइल बा कि न खही के पूछे तड़ी न कामे के पूछे तड़ी न नही के पूछे तड़ी का आखिर उनका मनवा बिचारा में हो गइल बा। हमरा तो कुछ समझ में आवत नहीं खे और ऐसे भी हमरा मर्दों से नहीं बोलत ज्यादा कोनो बात नहीं कि ला जात हो जात हो यहाँ नहीं नहीं बोलत। पहले तो बोलते रही मगर ल जाइए उनकर से कहा वो तो देवर हवन वो अपने भौजी हड़ी ज्यादा कोनो बात नहीं खे। हम जा तनी आज उनकरा से न हम ही बतियाए कहब कि ये जी काहे ऐसा कैले बनी रहा आ कि का काला कि न एक साथे रह तनी न खाना खा तनी न बोलत तनी आखिर और बात काहे अलगे भइल बा। आज तो बिना पूछले माना ना यही करनामा तो हम कम से कम एक हफ्ता से उनकर देखत देखत ना घर में लीन हो गई हम एकदम। एगो बेटी भी अपना सुगरही में अचेत रह तड़ी का जन कैसन इहो बाड़ी इहो वही खानदानवा के न हड़ी कतनो हंसुआ चेक होई तो खींची अपने देने ना हमारा तो वैसा नहीं लगे मगर ज्यादा इनकर का कहे के बा हमरा ये अपना सुगराई में का बोलत रहेलु घर में सपक पकात रहेलु हां बुझा तक बड़का हीरोइन भइल बड़ू हीरोइन भइल बा उ त का करी ठीक बा कोनो बात मारी नहीं ऐसन बात का करी भगवान जी पहिरावा ओढ़ावा बढ़िया दिलवन कौन ठीक खुश बनी हम खराब नहीं के हम ही कहत नहीं कि देखो तड़ू बड़की भौजी में आजकल का भइल बा का भइल बा उनका रहन सहन इतना माने चेंज हो गइल बा कि एक थरी हम पहले खात ना हाथ रहनी जा उनका के शिकायत ना कनी बहुत बढ़िया है बुझाइल बहुत बढ़िया है जैसे तू माने लो हमरा के नो तोहरो से ज्यादा ऊ हमरा से प्यार करेली एकदम माने ली जाने ली हमरा के दुलार करेली ना का पैसा मांगी ना ए बेटी हुआ हम बिगड़े के नहीं की कहत हम ही कहत नहीं कि माने बिना मन मोटाव के मोटाव कैले रह तड़ी जा तू वही में के ना हो हां तो पहले के वही बड़ी ना भौजी तोहरो के हम त मानबे करी हटा जाता नहीं हम अपन काम करे जाता नहीं लुगा पीछे धइले बनी गोद के दोपहरिए छोड़ हम खींच देता नहीं जाता नहीं खींच के ध देबे आता ना माने लगल का हमरा के खींच के द देबू ई छिनरी के जन काहे के तो भुला के कहा बोले एकर से कहीं जाके उ बतिया कह न दे तो एक तो पहले ही से मुंह फुलले वाली और ई मुंह कर हाड़ी मत हो जी तो काम में गड़बड़ा जी जा तो जौन उखाड़े कोई तो उखाड़ियन दिखाई के नहीं खेलात मोने लाता एगो वहां के बानी त बाहर गोरले बानी बारे उनकर के जनका धइ रहता आ देख ना नंदी हमर फोन कइले रहल हड़ी सबेरा कहत है कि भौजी हो आई आ का करी हुआ होते बिटी वा यहाँ तो दूगो साड़ी देवे का पड़ी। हाँ एगो काम करत नहीं नंदोई जी कितना अच्छा लागेलन बहुते सुंदर लागल एकदम चांद के टुकड़ा मतीन वैसे भी हमार नंदोई जी से प्यार हो गइल बा अब कहीं तो कैसे कहीं हमारा समझ में नहीं खियावत। एगो काम करत नहीं कि नंदोई जी के कोनो बहाना से बुलावत नहीं अरे भेंट करो कोनो बहाना हो हमारा घोटा तना खाना हो ताना मारे ये नंबर का यह लगावत नहीं अब खास हमरो बड़का मोबाइल रहत वीडियो कॉलिंग बतियाती न। हेलो हेलो हाँ का हाल बजी पावन प्रणाम बाक प्रणाम नाथ करी ऐसे खुश रही क्या प्रणाम करी ना बोली बड़ा अगर आता नहीं का अगर भैया जी ज्यादा याद आवता का अरे भैया जी से रह ज्यादा तो रोवे याद आवता नहीं। क्या हम बताएं नहीं बताई जौन कमी हुई पूरा कर दे। अरे ना ऐसा कोनो बात नहीं है कौन है नंदोई जी
तो कही आव तनी आई गाँव घूमे तनी दही वही भइल बा कचरी उचरी कुल खेत में भइल बाटे अपन ले चल जेती दूगो लइका फैका अपन खा ले तन जा। तो 1 हफ्ता में आइब तब। 1 हफ्ता में? हाँ हम तो चाहता नहीं कि तू आ जा। अरे हम तो चाहता नहीं कि 1 हफ्ता में तो उ सुखा जाई ना कचरिया तो ठीक हो ना लगी चाना हो जाई। तो तेल डाल के धो दी है ना सुखाई। अरे रोगो का तना मजाक करी ना। अरे हरियर होरा भूज के खा लियन जा बबुआ अरे। मतलब वह घी में मिला के गुड़ डाल के। अच्छा चली मजाक मत करी। आज रोग आए ठीक बा? आज? हाँ ना आज टाइम थोड़े बुए। अब रौरा कहते तो ठीक बा 2-3 दिन में आइब तब। ठीक है बेटे तब आज ना आइम तब काल पक्का आवे के पड़ी रोगा के। आइम नु। अब रौरा कहते तो वही के न ये मछोड़ कितना काटत हो। अच्छा ठीक बाटे। मछोड़ काटत हो सो। हाँ जी मार मछोड़ बाबसन घर में की पूछे मत। ठीक बाटे। हमहु मछोड़ रहती। काहे? बड़ा बढ़िया जगह काटे के मिली। बा हम तो चाहते बानी चली रहू अब का मजाक करत तानी। ठीक बा? चले ठीक बा। ठीक। आई हो दादा इनकर बुझाता न कि हमरा से प्यार होइए गइल बा ओइसन लागता। ओइसन ऐसन डायलॉग बोलत न बोली कि कुछ जनबे मत कर। 3 दिन में कहतरन कि आइम जाता नहीं देखो तनी वही नंद जी तो बढ़िया गाना सुनाई। मन की सवरिया बने गइलो तू और का जन कैसे ना बाद में गई। और गाना गाई हयला। अरे तू ही गो बाड़ो नंदोई जी आँखी के हो पोतरिया बड़ा गाना गावत बाटे अंगना दुआर हो। अच्छा लागता नु? मस्त लागता मोबाइल में। अरे फोन आइल बा। फोन आवता अच्छा बतियाली मम्मी से। कनी है बड़ा गिल लागता का बात बा? अरे का बात बा ये बुची जी बड़ा हम खुश बनी तो रोगो कोनो कम लगी ना। हई ओ दिन हम टपा किन रही हुए हां ओ जान दे ना के बड़ी माने ई ना बक्सा में लेकर रही हमर दीदी। अरे होई देखी जी का हरी रुक जी हमर दीदी ना ई हमरा के देले रहे। ई हां हम रउआ के दे देनी पेने खातिर। आज ज्यादा कोनो बात नहीं के हम नाना देन भनी दीदी हमरा के बहुत माने ले तो हमरा के को कोनो चीज ना किनेली कोनी जाय द इनका के बाकी मानी ना हम हूं बाकी तू कुछ कहा इतना हमरा के माने लुआ चाहिए इतना मस्त लागे लो कि का कहे। आइयो दादा इतना मत कही ना तो रोग से प्यार हो जाई हमरा। आ ओकरा के मत कही जी छोटा की के उ तो 1 नंबर के साढ़ी नहीं है। थोथुर लखा खाली मुंह लटकइले रहेले। कुछ जब देखब ना तब हमरा के देख के जरे ले जा रे दा हमरा के बाकी माने ली। हां ई बात मैं घर हड़ी मैं गरिया हां प्यार करे। हां बाकी ठीक लागत पड़ू। चल गाना ऐसे ही गावत रहनी मन बजावत रहनी भैया के बुलाया धर यहीं पानी भर दे जाई। ठीक बा जा भैया ओही ना चाहे ऊपर पड़े ना हमार तो जान पर नावतड़न। आई सुहाग रात जोहिया चोर चोर करी चोर पैया अति मुचकाई करी आई नंदोई जी ले आई ह बंगलिया से दवैया नंदोई जी किसमिस बना दे बयूर जैसन दे। और क्या किसमिस बनी यार इतना हम खुश बनी नंदोई जी काल आवे वाला बानी को बाइम यार हम तो सोचते नहीं को बचते उनसे प्यार कर लेते। अरे चाहती हूँ बार खोल के और सुंदर ले बाने नहीं करेली ह कौन पर हजिया बोलौले बाड़ी हमर सर हजिया बोलौले बाड़ी हमर सर हजिया। ससुरारी में तो माजा कुछ और ही होला। साला भर सिकी आदमी भागल जालन ससुरारी। हमार फूलन भैया के शादी भई रहे नु बड़की माई कतनो घरी आवे
ससुरारी हम खूब मजली का हो भैया खूब दू गो रजाई ओढ़त हड़ा न अब न तो सालियों के लिया दस। हाँ तो भाई जे नइखे कैले तो कैसे जानी जेकर भइल बा उहे न जानी। ओ जेकर भइल बा बियाह उ तमाजा मरी है हई जाड़ा में रड़ुआ का करी है आ जेकर भइल बा बियाह उ तमाजा मरी है। सुना घरवा ससुर जी बहरवा देवर गोइल खरिहानी में उठाली राजा गोदिया में एगो दिखत ना बा एगो तो सरवा है लौकत सरहज लौकत है एगो सुत्ता गरी उचित लागत नहीं के उचित जगाई कि ना जगाई उठाली राजा गोदिया में की बट उचित लागते नहीं के चिहू के दिन चला उचित लागी कहना सरहजे न हरी। बाप रे बाप ऐसे चिउको तनी महाराज जी। हम तो ढेराइए कोई नहीं रौरा केने से एगो नी महुआ लेखा टुपकत रहतनी अचानक बिना बतावले अचानक बिना बतावले ना अभी ससुरा रहले हो तो अरे आज के फोन के सिस्टम बा जमाना कहाँ से कहाँ तक ले गई कम से कम एक बार तो फोन कोई ले अरे रहती फोन के सिस्टम में मानत तनी आइरा नहीं जाए जगह बगसर बरतिया में कहा राकेश जी के हाँ तो वे अब नंदोई जी फोन कर लेवे के चाहिए। चलिए ठीक है बैठी पानी उनी हम लेके आओ तनी आन भरेल बने फोन ओन करे के रौरो खूब बतियाई ना ठीक है। अरे ना कहे के मतलब कि जानते बानी अच्छा कुछ भी कहीं हाँ ध्यान कहीं और जगह निशाना कहीं और जगह हाँ लगा देगा ना तो बस मैं और ना जी ठीक बाड़ी ना बैठी पानी वानी लेके हम आवा दें ठीक बा आई है बैठी के पानी भागल जाता है धरी खाली छूछे पानी पियाई तो जब ले आवे खाती जात रहनी तो जा ही ना देनी चलिए ठीक बा रौरा बड़ी मस्त लगत है कुछ भी कहीं छूत हाथों में जादू बा। हाँ भौजी का करबू ढेर पड़ जाली सन टाइम ना मिलेला पढ़े चली रोज छुट्टी बउए इसे अब रोज रोज झर गइल हाँ बारवा झर गुल बा एगो तेल मंगा दिहन ना भौजी जी हम ले ले टेंशन मत ली हम बानी ना जिंदा छोट को जा लूनु भोजपुर हमरा के ले ले है भोजपुर डुमराव से। अरे भोजपुर ना बढ़िया मिलेला दिनारा तेल बड़ा बढ़िया बढ़िया मिलेला। अच्छा दिनारा चल जीबू अच्छा अपना गाँव है ना ठीक है अब नैयर में इतना बढ़िया बढ़िया तेल मिलेला नु हम हो लेता ना बना की पूछी मत। अरे ये बुझिया 4 लाइन बनता बनता हाँ 4 लाइन बने लागल दिनारा में शहर ना तो सगरे ई सब बनता 4 लाइन हाँ सगरे और गाँव में बाका अच्छा मैंने अपना गाँव के खूब बड़ाई करेली तू हमार भौजाइया देखी नहीं हमार भौजाई कितना सुंदर बिया मनीषा बो के कहीं बिया खूब सुंदर बिया आगी लेखा गोर बिया फनो तोहरो ले आ तब का हो हम का बनी है रे मामा अपन भौजाई के आगे कुछ नहीं की अच्छा नैहर में नु कैसे बोले ना की खरा से बोला बो नैहर में कोनो लाइका न कैसे ऐसे अरे गजब है रगो हां सतनी माने हमनी के ई सब का जी माने ये कोनो काम लगल बा हम हां सतनी नैहर में हमार ढेर मर्दा से का के सुगर बा जानता नहीं दीदी जी का हो अरे ई के हो अरे जा के हो का होलो चिन्हत को का हमरा के कहतड़ू की के ई हवा तई झोप पता बुझाला ना भाषा यार आवेले धर्म नंदोई जी आइल बड़न जी वो बिना बतौले आइल हम का जन का नंदोई जेल बनी हां कहनी ना केने हवा तनी ये दादा भाड़ा आगा राली इतना त देखे लिनु खूब सेवा पानी करे में आ राहड़ी ये सुनबू बोला तनी है तो ढीलिया तारा ढील पर बड़ से हम गिर के कोकड़िया दवाई लेके नहीं की बेटा सुनबो और बतिया बड़ा है यहाँ ठते रहे काहे छोड़ के इतना जल्दी नंदोई जी के नाम पर भगली हो ताक तू सके करत रहेलू उनका पर मगर हमरो तनी मनी लागल जा ऐसा बात नहीं के हमार भौजाई बहुत सती सवितरी हिया अच्छा अच्छा तो हूं सभी सच्ची सवित्री बाड़ू तब का हमरा के कोई कह दी चुरखी कबार के उखी पधा दे में छिनरी दोनों के 60 काट चलता हम कहीं का
कुछ कह ना पानी पुट देनी उठ के नंदोई जी के ना पा कैसे भाग गुलियो। बाप रे बाप, ई ना दाल काला नहीं की ससुरी, ई दलिया में काला नहीं की, पूरा दलिये काला बा। हमारा ये बुझा गइल कि कोनो न कोनो बात पर रुक हम तो यानी के ना गईली न हो के त गजब सट गई, बुझाता कि जैसे अर्थिंग में केहू सट जाला ओ तरी। अरे नंदोई जी रउआ कब अइल हनी? हाँ। अरे खुश रही कब आ गइल हनी रउआ? हमरा त मालूम न चलल। जाके छोटा की बतैल है न का दौड़ल जी गई, एक सेकंड न रुकल हनी, दौड़ल रउआ फिर आ गइल हनी चांदने का चेहरा देखे खातिर। सचो साचो देखे करल त दुआरी पर झाँक के ना आदमी देखी तो उ दोरे पर कहा न जाइ ना पुनो देखियो सनराड़ी आ कोनो का ये हमर गोतिनी हरामी है देखी तो और अगला खबर। ऐसा बात नहीं है, तहरा के तो देख के ना खुश हो जाई। और ये बाप रे काहे हमरा के देख के केहू खुश हो जाई? जैसे हम खुश हो जाई ना हाँ ना तब का। गोरी बदन गदराइल जोबन ढोड़ी कली कचनार ह, आई हो दादाई का ह, ढोड़ी हकीनार ह। अरे बाक रो का गाना गावता नहीं भोजपुरी का हिंदी गई कोनो गाई ना, कोनो दिक्कत नहीं के जौन मन तौन गई। रौरा के देखी ना तो गजब गजब गाना निकले लागेला न। हाँ थोड़े गई ना हाँ। एकदम रौरा के देख के काजे नहीं कहे जवनिया फिसले लागेले। अच्छा हमरा के देख के हाँ चले लुडहरिया की नदी बिच नैया हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे। अरे बाप रे रोगो के गायकर बुझाता कि बनावे के पड़ी नथुनी बेच के ना। ना वो हमार शौक नहीं के, लेकिन रौरा के देख के निकल जाता नु। हमरा के देख के निकल जाता। हाँ तब कने की कलिया तक कहत रही कि 4-5 दिन के बाद रोगो के ना रहल मैडम जाना हाँ कैसे जाए रात भर सोचनी ही रौरा के मना कैसे कर सकतनी, दूसरा के मना कर देनी इन्हें उन्हें बला देनी। हाँ तो लेकिन कुछ भी कहीं रउआ हम बहुत क्या करतो भौजी? अच्छा जीजा जी हाँ हाँ साली जी खुश रह अबे टप्पल जरूरी रह। का है कुछ प्रॉब्लम होता का? ना साली जी ऐसा कोनो बात नहीं है। हमर भौजी बड़ी दिलदार है। हाँ तनी पानी मिले ले पी ली। तो रुक जा अभी तनी कनी है कि तनी पी रही है। ना उ ना करलू का करलू हम पानी लेके आवत नहीं ठीक बा। पानी बड़ी माने ली ना रौरा के। हाँ हो साली जी हाँ हाँ बड़ी माने ली, बहुत दिलदार हड़ी उसको के रौरे के ना कोई के बहुत माने ली, प्रेम से दुलार के ली। हमरा के तो इतना दुलार दे ली कि का कहे के। हमरा के टप किन देले बड़ी देले हड़ी बक्सा से निकाल के टॉप लगाओ। ये रामा हम जीजा जी से हंस के बोलत तनी आ उ माछी नियन फोन कतनी का करतन। हमरा कबो कबो बुझाला ना कि ना ठीक लागेला, का जान रहा सुतत कबो मन ना बुझियाला। ये थाकी से सुतबे न करी। थाके कौन सी बुझाता कि गेहूं के कटिया लगल है काट के नहीं है 5 बोझा के थाक गई नहीं हो। एदमी घर में काम करत देखिए नहीं के मचहरत का। गामो में खेतवा पटावे दिया था ना। हाँ तब खेत का पटा देनी और सिर के दर्द हो गई। हाँ एगो शंकरी पोसल भी एकदम माथा खोले रहती है, 4 गो रोटी दुआरी पर डालनी है मगर जियान कर दे आज के बाद एक खाए ना डाल। सोच ली देख कुछ बोलती है बना जियान कर लो। आइयो नाइयो डाई कहती है केवड़िया खोल दी जी, खोल ना दी केवड़िया जाओ ना तो कपार दुखवा दी ओकरा लाइटिंग लगल है। जो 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 जाए दादा तो से माथा एकदम कौआ जाता के। ई बताइए एगो बात कहत हनी पाहुन आइल बना तो कुछ बनी बढ़िया चीज आई हो। पाहुन आइल बना हमार जीव एकदम अंसिया गल। बताई अंडा ना तो का कल के मुर्गा ना मिली तो ले ले एक बार एगो अंडे बनवा के पपड़ा और सब्जी बना दिए कि सूतर तो काम चल जाई। खूब लुंगी झाड़ के सूतर तनी एगो दे का देला सर के लिया के खरीद के लवनी पहिर के खाली एने ओने रहत नहीं रउआ। अरे हतना बेचैन हो जी तो काम कैसे चले। अरे कितना हम प्यार करे खातिर बोले नहीं। अरे वो तो हमार जान है। तब तो हमर जहान हो। हाँ अच्छा तो बैठी
जान से ज्यादा बढ़ के तो के जानीला अपन जिंदगी हम तोहरा के मानीला बहिया ना छोड़म तोहार एतबार करेला प्यार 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 तुझसे प्यार करेला। सही में सचो में बैठी बात कही रौरा रौरा हाँ मुझे गाना बड़ी ठीक लगे सचो हाँ हाउड सुनती सचो साचो सुनाई हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बड़े हैं भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बड़े। सही में सचो अच्छा और गाना गाई ना मन के सवरिया बन गईला तू चुपके चुपके का कईला तू नस नस में तू गईलो समाय डाल दिलो परेशानी में। दीदी जी हाँ कावना ख्वाब में डूब जाता लेकिन का टेंशन नहीं रहता। गजब के रोग लगा दिहला। अरे यार कितना बढ़िया बढ़िया गाना गावत रहे दीदी जी आके पिलिए से चिल्लाए लगलिया आवो का कहतड़ू मन लागत उगत बाना खाली खाली आवत तो गाना गावत कुछ आगे काम बढ़ते नहीं खे का करें कुछ कहले नहीं खे जात पता ना काम आगे बढ़ी कि खाली ऐसा ही रही आगे गाड़ी लड़ी कि ना लड़ी लेकिन आज कोशिश करत हनी पूरा गाड़ी लड़ावे के देखो तनी गाड़ी लड़ जा लेकिन अरे आई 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 रौरे के तो हम सोचत रहनी परेशान बने सच समझ बनी साचो रवे के ना देखी ना तो हमर चोहने ना मिलल एकदम तो न की सचो हाँ साचो कबो गर्मी तो कबो जाड़ा बा कबो गर्मी कबो जाड़ा बा ई तो दुनिया के नजारा बा प्यास तो उनको लागेला जे नदी के किनारा बा वाह वाह सब धन लेला जिला तू रजनियाज नहीं नहीं करबू तो बिगड़े मिजाज होने रंग दहरई हवा केहू नहीं बोली। हाँ केहू काहे के बोले जाई जी अक्का जी गाना गावत नहीं गाना गाना रियाज करत रही जा सारी गाय बैठी गाना बैठी होके अकवारी में का बोला गाना सीखत अरे रही, कुछ गाना। चुप रहा राउर लूर लक्षण त लगल लगा के देह में मधुमक्खी लागल बड़ी हमार चुनु चुनु काटत नहीं खिस ना अरे का ई मौगड़ा ह का जी का हो तू तो कहत करू कि हमर भौजी बड़ी निमन हड़ी मौग दिन वो दिन हम बोलत रहीनु एक दिन माथा माखी में पाँच ऐसे दिन बैठ के करत रह धक्का कवारी खूब चुमा चाटी होता अक्का जी हटाई पर सब तास बाद में समझो अक्का जी